नमस्ते प्रणाम। हम आप लोगन के छोट भाई सिंगर गोपी सिंह राजपूत रउआ लोगन के सादर प्रणाम करतानी। उम्मीद करतानी कि रउआ लोग अच्छा हो जा। एगो हमार भाई कमेंट कर हमरे वीडियो में उनका डिमांड आयल बा कि अब न चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा। ये गाना वो सुनना चाहते हैं हमारे मुँह से, तो सुनाते हैं उनको भाई को। गाना यही है भाई कि अब ना चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा, कि अब ना चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा। राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। आ राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। कि अब ना चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा। आ राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। कि अब ना चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा। कि अब ना चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा। राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। तो उम्मीद करता नहीं गाना आप लोगन के बहुत अच्छा लागल होई। बाकी हमार सबसे फेवरेट गाना बा ओढ़नी के कोर अपना चबावेलु दांत से। आ पागल क दिहले बारू पहिल के मुलाकात से। ओढ़नी के कोर अपना चबावेलु दांत से। आ पागल क दिहले बारू पहिल के मुलाकात से। जिंजिए के मन बा धड़केला दिलवा तोहरे नामे। जिंदगी जिए के मन बा बहिया तोहर पकड़ के। कि ओढ़नी के कोर अपना चबावेलु दांत से। आ पागल क दिहले बारू पहिल के मुलाकात से। सोचेला दिलवा तोहरे तोहरे नामे धड़के। जिंदगी जिए के मन बा बहिया तोहर पकड़ के। तो उम्मीद बा आप लोगन के ये गाना अच्छा लागल हुई। तो आप लोग कमेंट कर सकते हैं कमेंट बॉक्स में। हम आप लोगों को कौन सा गाना सुनना है वो भी सुना सकते हैं। तो ये गाना हमारा जो था बहुत ही फेवरेट था। आई होप गाइस आप लोगों को बहुत अच्छा लगा होगा। तो चलिए आप सभी को ऑल द बेस्ट, लव यू, टेक केयर, बाय बाय।